लोकसभा चुनाव के पहिली राजनांदगांव के पूर्व सांसद अउ वरिष्ठ भाजपा नेता मधुसूदन यादव ह आज भाजपा कार्यकर्ता मन संग राजनांदगांव के महाजनबाड़ी म प्रेस वार्ता रखिन। ये प्रेस वार्ता के माध्यम से पूर्व सांसद ह किहिन कि लोकसभा चुनाव में कांग्रेस बुरी तरह से पिछड़ गे हे। एखर सेती कभी मोदी जी ला लाठी मारे, कभी उनखर सिर फोड़े अउ कभी तो उनखर हत्या या कोई और तरह से आरोप लगाए के बात करत हे। मधुसूदन यादव के कहना रहिस कि प्रधानमंत्री के पद के गरिमा ला ध्यान में रखते हुए कांग्रेस के नेता मन ला बात कहना चाहिए। राजनीतिक विरोध अपन जगह हे, लेकिन व्यक्तिगत टिप्पणी करे से पहिली लोगन मन ला सोचना चाहिए कि प्रधानमंत्री ह एक देश के बड़े नेतृत्व करने वाला व्यक्ति हे, उनखर सम्मान देश के भी सम्मान हो सकत हे। लेकिन यदि राजनीति के नाम में कांग्रेस के नेता मन प्रधानमंत्री मोदी ला निशाना बना के गाली देते रही, तो अवइया चुनाव में ओमन ला मतदाता निश्चित रूप से हराए के संकल्प ले चुके हे। मोदी को काट दो, मार दो, वही भाषा कांग्रेस बोल रही है। तो कांग्रेस और पाकिस्तान में कोई अंतर मेरे को समझ में नहीं आ रहा है। और चीन भेज दो, मतलब कांग्रेस को ये भी स्पष्ट करना चाहिए कि ये चीन क्यों भेजना चाहते हैं मोदी जी को, चाइना से उनका क्या संबंध है। इस तरीके के जो लगातार बयान आ रहे हैं, वो लोकतंत्र के लिए अच्छा नहीं है, ना राजनीतिक मूल्यों के आधार पर है। और कांग्रेस घबराई हुई है। छत्तीसगढ़ के 11 की 11 सीटों में हम आज की तारीख में ग्राउंड लेवल पर उतर के काम कर रहे हैं। मधुसूदन यादव के यहू आरोप रहिस हे कि कांग्रेस लगातार पिछड़े जात हे अउ उनखर प्रचार प्रसार में कोई भी उत्साह देखे बर नहीं मिलत हे। यही पाए के कांग्रेस के नेता मन प्रधानमंत्री ला निशाना बना के जनता के समर्थन हासिल करे के कमजोर प्रयास करत हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।